अच्छा ही बतावा लाडो मम्मी गुंजन कि तू अपने भाई लोगन के ले रहलू कि ना? आपका नहीं बचा। छोट रहलू तो ले रहलू कि ना? हाँ ले रहे खिलाइले रहे हैं? सब कुछ करे रहे सबके ले रहलू तीनों जने के? हम तो भाई ले रहनी बैलन अपने लोगन बतावा कि अपने दीदी लोगन के चाहे भैया लोगन के लोगन ले रहला कि ना? हम तो ले रहनी। अगर ले ओखा लोगन तो ज़्यादा से ज़्यादा लाइक करके सब्सक्राइब करके शेयर करके बताइए लोगन, कमेंट करके भैया लोगन दीदी लोगन कि के अगर दीदी लोगन होइया तो ये बताइए भैया लोग छोट होइया कि भैया लोगन के ले रहलू लोगन कि ना जब छोट रहना तो भैया लोगन होइया तो ये बताइए कि मतलब अपने अपने बहनी लोगन के ले रहला लोगन कि ना? ठीक बा। इनसे तो पूछे नहीं थी कथी हम तीनों भैयन के ले रहनी बतावा ले। एक भैया के तो हम संभारी ना पानी, 3 भैया के कैसे संभारनी? दोस्तों हम सब छोटे तो खिलाए ले रहे सबको क्यों ना अपने। हाँ देख लो दोस्तों कहती है कि हम तीनों जने के ले रही बतावा। एक जने को तो संभारी वाला अपने छोटे भाई को खिलाया। दोस्तों आपको बताइए कमेंट में बताइएगा अगर मैंने। अरे भैया दीदी लोग हम गलत ना बोला था, हम गलत ना बोला थी। अगर तो हम के गलत लगा तो हम गलत ना बोला थी। मतलब जैसे छोट बच्चा रहे ना तो सब कहेला माई रहन कनी है बहनी बाबू रोई तो तनी ले लिया खिला लिया अब बड़ा भाई रहना तो सब कही अरे बहनी रोई तो ले लिया तो वही हम पूछे नहीं है गुंजन तू अपने भैया लोन के ले रहलू कहते हम ले रहनी बतावा दोस्तों लोगन ले रहनी तो हम भाई बड़ा रहनी था हम सबके ले रहनी। हम चारों जने के ले रहनी, बहनियों के ले रहनी, बहनों के ले रहनी, सबके ले रहनी। बतावा ले हम तो ना ऐसा देखले रहनी कि भैया दीदी लोगन के ले नहीं, लेकिन हम ले भाई भैया लोन तो लोन अगर अपने दीदी लोगन के ले या अपने बहनी लोगन के ले लोन तो बताइए लोगन ज़्यादा से ज़्यादा लाइक करके बताइए लोगन। ठीक है। हाँ दीदी लोगन अगर अपने भाई लोगन के ले या लोन तो लोन बताइए। ठीक बा। लेकिन हमार गुंजन बहन तो ले रहनी कौन के पंडित के ले रहलू हैं और के बड़के भैया के हम के हम तो उठा पाई आयो दादा देख लो दोस्तों लोग बताओ हमके उठा पाई कहती हम तो के ले रहनी कहाँ से ले रहलू? यहाँ से। कहाँ से बतावा दोस्तों पगला गई है।